चषमा पिंधि बसुना केमी देखिए कहना आजिकल कौन मु गाँव रे रहूँ गार रहू ना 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 कोट रहू शांते मु बा कुल्लू कुतारे रहूची कुल्लू कथा आज्ञा अरे कुल्लू कथा न कल्ली कथा ओहो सेया शांता आपण जानि छथि मुंडी के उलालिया लोक अच्छा जहा खसी गला चमड़ा बाटी धरी पकेबे ना अरे कल्ली कथा रहू आज्ञा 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 अरे तो कल्ली कथा कोन करछु शांते आ बढ़िया कथाटे पचारले बुझले शांते जो काम मु करूची जानि ने काहा को कोन लागिबो मते किंतु कोल्ला बेले भारी आनंद लागुची बुझले शांते कलिकता रे ना खाली पके किरी पेलुची अरे सेटा कोन सेटा आपण जानि नाहती पुरा शांते टेबुल ऊपर कपड़ा पकेली गला पेलिली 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 सब साइज अरे सेटा आयरन नहीं देबरे हां ठीक से